સુરત શહેરના કાપોદરા વિસ્તારમાંથી એક પડ્યા છે ચાલો જોઈએ આ અંગે વધુ માહિતી કાપોદરાના અનૌભ કામ કરતા અનેક રત્ન કલાકારોને ઝેરી દવાની અસર થઈ છે માહિતી મળતા મુજબ કુલ રત્ન કલાકારોને સારવાર માટે કિરણ હોસ્પિટલમાં દાખલ કરવામાં આવ્યા છે જ્યારે અન્ય ચૌદ રત્ન કલાકારોને ડાયમંડ હોસ્પિટલમાં ખસેડવામાં આવ્યા છે સૂત્રો દ્વારા મળ્યું છે છે કે તમામ લોકોની તબિયત હાલમાં પર અસર તે જ રત્ન કલાકારોને તાત્કાલિક સારવાર મળી ગઈ હતી હોસ્પિટલના ટીમ દ્વારા તેમની સતત દેખરેખ રાખવામાં આવી રહી છે અને ટૂંક સમયમાં તપાસ બાદ તેમને ડિસ્ચાર્જ કરવાની પ્રક્રિયા હાથ ધરવામાં આવશે જોકે ડાયમંડ હોસ્પિટલમાં દાખલ કરાયેલા ચાર રત્ન કલાકારોની તબિયત થોડી વધુ ગંભીર જણાતા તેને આઈસીયુમાં ડોક્ટરના ઓબ્ઝર્વેશન હેઠળ રાખવામાં આવ્યા છે માહિતી અનુસાર આ ચાર કલાકારોનું બ્લડ પ્રેશર ઘટી ગયું સમગ્ર મામલાની તપાસ કરી રહી છે અને જાણવાનો પ્રયાસ કરી રહી છે કે ઝેરી દવા કોણે અને કયા કારણોસર પાણીમાં ભેળવી હતી કારખાનાના અન્ય કર્મચારીઓની પણ પૂછપરછ કરવામાં આવી રહી છે આ ઘટનાએ સુરતના હીરા ઉદ્યોગમાં ખળભળાટ મચાવી દીધો છે પોલીસ તપાસ બાદ જ આ ઘટના પાછળનું સાચું કારણ સામે આવી શકશે आज सूरत में वराछा पर एक डायमंड फैक्ट्री पर आ, कुछ बदमाश ने पीने, पा, पीने के पानी पर आ, जहर मिला दिया था 104 रत्न कलाकार कर्मचारी को एक किरण अस्पताल में दाखिल किया है और आ, 14 को डायमंड हॉस्पिटल में दाखिल किया सभी सेफ है सभी का स्वास्थ्य अच्छा है दो कर्मचारी को आईसीयू में दाखिल किया है वो भी स्वास्थ्य मैं आशा रखता हूं ईश्वर को प्रार्थना करता हूं कल तक सभी रत्न कलाकार पर कर्मचारी को रिचार्ज की जाएगा और जिन बदमाश ने ये काम किया है उस पर पुलिस अभी चारों ओर से तपास कर रही है पूरी फैक्ट्री में सीसीटीवी कैमरा जिन बदमाश ने एक कृत्य किया ये बहुत देश में ये बहुत डेंजरस की बात है कि एक 118 लोगों आज अस्पताल में दाखिल है जो किया है उसको सजा भुगतनी पड़ेगी पुलिस कामगिरी कर रही है अभी सभी रत्नकलाकार का स्वास्थ्य अच्छा है और कल तक सभी किया की जाए आज कापूदरा पुलिस स्टेशन के विस्तार में मिलेनियम कॉम्प्लेक्स में अनब जेम्स नाम की जो कंपनी है उसमें सुबह कुछ लोगों ने कंप्लेन किया पुलिस स्टेशन में कि ऐसा ऐसा घाट घटना हुई जिसमें एक पानी के टंकी में किसी असामाजिक तत्व ने सेल्फोस जो पॉइजनस सब्सटेंस होता है उसका पैकेट फाड़ के डाल दिया था लकली सेल्फोस का जो पैकेट होता है उसमें दो पैकेट्स होते हैं बाहर की प्लास्टिक की बड़ी की होती है और अंदर में उसके एक और पैकेट होता है तो अंदर का पैकेट फटा नहीं था और जब इन्होंने वर्कर्स ने कंप्लेन किया तो मालिक ने जो अच्छी सोच दिखा के सबको हॉस्पिटल भेजा किरण हॉस्पिटल और डायमंड हॉस्पिटल और अभी तक तो किसी की जान माल की हानि नहीं है और लेकिन ये काफ़ी सीरियस घटना है और इस पर हम तपास कर रहे हैं फ़ॉरेंसिक्स की टीम भी हमने बुलाई है अभी सीसीटीवी फुटेज हम देख रहे हैं और जो भी जिसने भी किया उसके खिलाफ हम गुना दाखिल करके कड़क कार्रवाई करेंगे